हम अंग्रेज के जमाना के ना आज के जमाना के जेलर है। ऐसन जगह गोली मारी ले कि आदमी खैले बिना ना हगले बिना मर जाला। महाकाल है, हमरा डर से बड़े बड़े सुरमा के पेशाब उतर जाला। डॉक्टर 2 मिनट में तोर वर्दी उतरवा दे। ई वर्दी सरकारी है, ई तोरा माई के पेटीकोट ना है कि तोर बाप उतार दी। सोचा ही में लागे कि बिहान करवा काए राजा, आज वाली राती आज हान करवा काए राजा। अलेला चुम्मा के तनिका सवा दे राजा, गरम हो जाए पलाला के बाद राजा। बाड़ू गरम तनी कोरा सरम, तहरा बिना ना जी पाएब हम, दरोगा जी, तहरा डंडा के कसम। फटी त फटी लेकिन पावर ना घटी। बारूद के ढेर से खड़ा बरे और अभी वो आगे मुंह तक हम आगना तेजाब मुतनी जेकरा ऊपर पड़ जाला ना ओकर जिंदगी बदरंग हो जाला। सफारी समझ के कर बारना त लगल खींचे। इतनो गाड़ी हिया एकर इंजन बावे पीछे। तनिको ना नीक लागे कोनो मिठाई, खाए के मन बड़ा करे खटाई। लगे हो ना रहू सटल रहू भइल जग काले, कौवन जादू डाल हने। अब टीवी के चोली में गोली मारा। मुंह बंद कर ले, ना तो कहीं हमार मुंह छटक के तोरा मुंह में चल गई तो जर के राख हो जेबे। तो तू हमरा गिरफ्तार करे आइल बड़े। मौगा के हाथ में सरकारी ना कांच के चूड़ी निकला गेला। कहनी कि हमके अपने हाथ पहिरावे ता, दिल कर देह धीरे धीरे सरकावे ता। मनलू ना बात कट नास गइल रे। धस गइल, धस गइल, फंस गइल, हंस गइल रे। जौन कानून के थरिया में अपराधी के देहल बोटी खा के और हड्डी तोहरा ऊपर फेंक देले बा। बहुत बकवास बा तोरा जुनून के कहानी। अब चुपचाप जाके बैरक में बैठ जाओ, ना तो मौत के मुंह में समा जीबे। अब ही बादल नहीं खे पाँच काहे बंद भइल ना।